बिहनिया के किंजरे ल गे हवय, पता नहीं कहाँ गे होही। लठर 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 लठर, ए गली ले ओ गली, अउ ओ गली ले ओ गली छुछुआरत होही। पर मुँह म आगी लगत हे। अम्मा, का लिखा है? ए हा का लिखा है? कोई अच्छा के घाव बताहूँ लइका लगा, असकटा गे हवं बता बता के। पढ़ बेटा, तोर परीक्षा है रे। तो का हो गयो? त बने मन लगा के पढ़बे बेटी, त तो पास होबे रे। मोर नाक ला अइसे उजागर करबे, मोर नाव ला अउ तोर ददा के नाव ला। पढ़बे लिखबे त तो भाई। अम्मा, गर्मी लगत भारी। गर्मी लगत बेटी, कइसे करंव, गर्मी लगत हे त। एक तो तोर ददा हा पी पी के लठर लठर किंजरथे, पइसा न कौड़ी, त कहाँ ले मैं लेके आहंव तोर बर कूलर अउ पंखा, जेमा तैं हा हवा ला खाबे बेटी। त पापा ल बूता जाना। ओला किंजरे ले फुरसत नइ हे बेटी, तोर अतका समझदार नइ हे ओहा, समझे? का करत हस बेटी? पढ़त हंव पापा। पढ़ाई करत हस? लेकिन गर्मी भारी। हाँ बेटी, गर्मी तो बहुत लगत हे। अउ पंखा कूलर अभी गर्मी के दिन में बहुत महंगा मिलत हे बेटा। आषाढ़ में ले लेते ना वो। आषाढ़ में ले लेते न कहा था? सस्ता मिलही ना। हाँ, तो दारू ह सस्ता नहीं हो सकत हे, कूलर पंखा सस्ता हो जाही मार। अरे चुप यार, एकदम दिमाग खराब मत करे कर। अउ मोर पीना एकर सेती बाढ़ गे हे। तें नहीं सुनेस का पगली? का चीज ला? सरकार हा 10 रुपया क्वार्टर पीछे गिरा दे हे। अच्छा। तो मोर पीना थोड़ा हो जाथे यार, उल्टा सीधे। तो तोरे बर कम करे हे। तो जा, जाके पीथस, लठर लठर किंजरथस। तो का बात हे बताबे कहे ले तो मैं समझहूँ रे, का बात हे बता ना यार। एक तो लइका हा गर्मी में रात भर सोवे नहीं, रात भर मैं धुकत बैठे रहत अपन आँखी ला फोड़ फोड़ के, तब जाके ओकर नींद ह पूरा होथे। अब बता, एक अच्छा बात हे कि गलत बात हे, तेला बता न मोला, मैं सही बोलत हूँ कि नहीं? एक ठन कूलर पंखा ला देते मोर दे, ता मोर प्राण अब कहाँ कहाँ। अरे सुन ना रे पगली, अभी एकाएक ते पैसा कौड़ी कहिबे कूलर पंखा कर बर, त हमरो कर पैसा कौड़ी नहीं है। सुन ना, हम जो पैसा कौड़ी देन ना, हाँ। तिही पैसा के पंखा कूलर उलर ले होही। हाँ, सही। तोर बहिनी मन ह, हाँ। त गर्मी लगथे, त चल ना, गर्मी भर ऊंचे 2 महीना रहि के नहीं आ जाते रे पगली। तार दाई, मैं अपन बेइज्जती करा नहीं जाऊँ ओकर घर। बात समझ ना, 2 महीना निकाले बर का है पगली? हैं? सगा सोगर समझ के चल देबो, कोई हमला हकाल थोड़े दिही साढ़ू दिन। हाँ। 2 महीना उकरे घर ले काट के आ जाबो। नवा बिहाव होहे, त हमरे बर होहे, ओकर मन के बिहाव, हाँ, कूलर के हवा खा जाबे। ओमन अपन रूम में रही, ओमन ला कहीं का करना है? उहाँ जाबो ना, हाँ। त तोला कुछ फायदा है पगली। का फायदा है? का है, हमर साढ़ू गाँव, तोर बहिनी गाँव लो। हाँ। भट्टी ह थोड़ा दूर है। थोड़ा दूर है? मतलब बने दूर है। अच्छा। 15-20 किलोमीटर है। सही है ना? जी। अब रोज रोज कहाँ आत जात रहूं? हाँ। मस्त बचत हो जाही पगली, अउ पंखा कूलर में मस्त हवा खाबो, त ज्यादा दिन नहीं, 2 महीना काट लेबो, तहन अपन घर दुआर आ जाबो। ते सिरतोन में कहा था जी, भट्टी बने दूर है। बने दूर है। चल। बचत तो रोज फायदा हो जाही ना। हाँ, सही कही, सही कही। मस्त आब हवा खाए मिली पंखा कूलर के। त सुन ना, हाँ। जाबो, लइका के लास्ट पेपर बाँचे ल होन दे जी, तहन चल देबो। ऐसे का? एक के ठन बस बात। ले चल, खाना जल्दी से बना भाई, खाबो पीबो, तैयारी करबो। हाँ। हाँ, हाँ। पढ़ दादू रे, पढ़। साले मच्छर। अरे साले, एक तो गर्मी लगत हे, मतलब मच्छर मन ह परेशान करत हे। अरे कोई काम के नहीं है साले। ओ सीता, कहाँ हस वो? काय? कहाँ पर गए? ए, तो अंदर में रहे हो, काम बुता तक नहीं करो का? काम बुता, बोली काम बुता छोड़, आए? का हो गे? धूक तो एक कनी। धूका? हाँ, धूक। काबर धूका? अरे, एकदम गर्मी लगे, फिर धूक। गर्मी लगत। ओही मैं सुघर कहे हंव, कूलर ला बनवा दे जी, बनवा दे। कतका दिन के होगे बिगड़ गे हे कहिके, त ते बनाए नहीं हस। अब धूक, अब तो धूका। अरे, त मैं अपन ड्यूटी करत हंव, तो कूलर बना बैठा रहा, बता। रात में जाथा ड्यूटी, दिन के तो नहीं जात ना, तो वही बनवाए चल देते त का हो जाती? तो दिन में सुतथों ना, वही तो लफड़ा है। आधा एक घंटे तो बस समय ही नहीं मिला है। अरे, एक काम कर, बता। तो कैसनो करके ना, एक कूलर राते बनवा लेबे। अच्छा। ठीक है? पैसा वैसा दे दे भाई, मीकेन दे देबे, वो कल के डेट में एकदम बाकायदा, एकदम टिप टॉप चाहिए, बता दे। ड्यूटी ला, मतलब, वो सोना जरूरी है। एक तो साले सेठ छुट्टी नहीं देते। तो एमे मैं का ना, छूट नहीं देते ता। नाइट में करो, नाइट में करो, नाइट में करो, खाली नाइट नाइट करवात हे। दिमाग खराब हो गे मोर। त मैं अकेला जाहूँ कूलर ला बनवाए। ले कनी धूक। अच्छा, धूका? हाँ। ए ना धूके का हमारे लिए कहा था। अब धूका तो हाँ, लगत त मैं का करा? भाई जा, जा त भीतरी में जा, जा अपन काम कर, जा भाग। चलो, चलो। हाँ, जात हन, जात हन। कपाट ले लगा देबे। हाँ। हाँ। अरे, इही घर ताय का वो? हाँ, इही घर हरे। अरे सुन ना पगली। काय? अरे शादी बर आए रहेन त घर बहुत कच्ची रहिस हे। हाँ। अति जड़ बिल्डिंग बन गे वो। ता, मोला तो बहिनी ह मोला पहिली बता दे रहिस, घर ह बनत हे दीदी, अइसे कही। अइसे का? ता। अरे, एक नंबर घर हे। आओ, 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 आओ। आओ, आओ, आओ। अरे यार, कूलर बने कि नहीं बने, त आजो गर्मी में सुते ल पड़ जाही साले, दिमाग खराब हो जाथे। दादा, कतका टाइम आहे, के बजे? ए, आगे जी। ओ। बनवा हे कूलर ला? हाँ, बनवा डारे। बन गे? हाँ। सही में? हाँ। चल, त चल भैया। चल। चल, पहली भात दे, मस्त तन तन सुतहूँ साले, आओ। सीता, ए गुलशन। सीता। हाँ। पापड़ा दीदी, पापड़ा भाटो। बने, बने। हाँ, सब बढ़िया, बढ़िया। साढ़ू भाई। नहीं, मैं बहुत खुश हूँ। वो अभी से का ड्यूटी ला था ना। अच्छा। बैठ, बैठ। या, वो बने बड़ हो गए, नहीं? अब सब बढ़िया, बढ़िया है ना? बने, बने। हाँ। ले ना, बैठ ना का। हाँ, हाँ, हाँ। चल, आप बैठो, बैठो। बैठ ना। ओ, खाना बर बोलत रहे। खाना बर? खाना निकालही कहत रहे हो, थके मांदे। अच्छा, तुम्हारा पता नहीं का गुलशन? हमन आतन की? नहीं, हमर घर एक्स्ट्रा चूरी रहिथे ना, वो रोज की। अच्छा, एक्स्ट्रा चूरी। हाँ, एक्स्ट्रा हमन बना के रखे रहिथे। ले, तैयारी करो ना, तैयारी करो। हाँ। खाए पिए के तैयारी करो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चलही नहीं, चलो। जोर से मत कहो। मतलब, चलही ना? एक कप भर तो भेज देना। भेज दो ना। दीदी, ठंडा तो पीबे वो। हाँ, ला देन भाई। चल, चल, खाना बना। यहू पिया देत हूँ, कोटा के हाथ ले। मान करत हे साढ़ू भाई, मान करत हे। जान डर बहुत दिन में आए साढ़ू भाई के, हाँ। मान सम्मान करत हे हमारे पगली। वाह, तो साढ़ू भाई ऐसे इशारा नहीं करत, मोर आँखी फूट गे। साढ़ू भाई, अरे एक कप पिए म कहा रखे पगली। एक कप में तोर मुंह और शांत रही। चिल्ला मत, कैंसिल कर दी रे। ना जी। काय की बड़ देर हो गया हमला बैठे कान। हाँ। हमला भीतरी नहीं बुलाथे मना। वो तैयारी करत होही, तैयारी करत होही। चूर गे कहीं से, अउ का तैयारी लागथे मार? राहत एकर में देख के आत हूँ। हाँ, ले जा। लइका भुखाए कतका बेर के आहन ते। वाह, क्या आनंद लगत हे यार, जिंदगी के मजा इही में रहे वो। ऐसे का? अरे जी, वो बाहर में तो भाटो में बैठे। अरे चुपचाप बैठना होते हैं, भाटो में बैठे, बचना नहीं, भाटो में बैठे। तो वो मन बाहर में बैठे हैं। पहली मैं सूत जाहूँ, हाँ। पहली मोर नींद पर जाही, गोला पहली चपा सूत जाहूँ, ओकर बाद मोला खाए पी भर देबे। जब तक नहीं सूत, तब तक तो चपते रही अभी। साले काम नहीं आ हो, ये मुझसे भी करत है। काय करत रहे अंदर? हाँ? काय करत रहे? ए, सुन ना जी। काय? ते एक कन देख के आना। एक कन देख के आ? हाँ, हाँ। का हो गई? अरे, मोला थोड़ा नहीं दिखिस। निकालत हे का खाना ना? तैयारी करत हों, लेकिन मोर नजर थोड़ा नहीं दिखिस, मोर दिखबे नहीं करिस। पूरा सुंघा तो। नहीं पियो, नहीं पियो। जा, देख के आ, देख के आ ना। मैं तोर चाल गुल अच्छा से जानथों, नहीं, कतका जल्दी पट ले कीरा पर दिख तेला, समझे? हाँ, मिल्की मारा दे, ए लइका रहा ना। हाँ, रहन दे, देख ले, रहन दे। अरे, नहीं, लइका मत ले ना। मत ले, मत। ते जान देख के आ ना। आई हाय, इखर चाल में पटपट ले कीरा परे ते मन ह खाना बर कहिके निमंत्रण दे के रखे रहिसे। अउ यहाँ गोंडैया मार के सूते हे, तेकर गोड़ा चपकत हे। कपटिन गदर के, ये बहिनी के नाम में कलंक हे। कैसे करबो नहीं? कौड़ी के ना काम के दुश्मन अनाज के। कहींच नहीं। काला बोलों मैं हा? अरे बोल ना। समझे नहीं आते का बोलों मैं हा। ते चुपचाप रहे रह, ये सब दिमाग मोर कर हे। तुमन दोनों कोई चुपचाप बैठे रहो, मैं हा अंदर ले आवत हूँ। हाँ जा, लइका ह गर्मिया गे हे ना। जीजा, ए जी, ए जीजा। साढ़ू भाई। ले भैया, पानी नहीं लाया था। हाँ, हाँ, थोड़ा गर्मी लगत, आराम हो, थोड़ा कोंटा डाहन कर लेते हो, आराम कर लेते हो। हाँ, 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 हाँ। ले पानी वानी, तोर बहिनी बैठी होते देख। हाँ। ले चला साढ़ू। ते साढ़ू, हवा बराबर नहीं आती ही ना। हाँ, हाँ। चल। ले, बने पसार के सूत जा रही। हैं? साढ़ू भाई, हाँ। बने पसार के सूत जा रही। वैसे का सब्जी त मोरे हस? ओ, एक झोला मुरई लाए रहेन, तीन टाइम हो गए, वही खात हन। ले ठीक है, ले सूत, आराम से सूत। बने बने दीदी। कहाँ के बने अउ कहाँ काला बतावत हूँ। अरे कैसे का हो गए? कहींच नहीं, तोर भाटो कती हे वो? वो दोनों झन सूते हवे ना, दोनों साढ़ू। आई दोनों झन सूते? हाँ। हाँ। भूख थोड़ी लगा बेटी। एला का हो गई? अरे तो बेबे दीदी। हाँ। ये कैसे ते आके सुता था जी? का करो ना? यहाँ साढ़ू हर मुरई खा का है। हाँ। भर भर बम छोड़ा थे। मुरई बम। स्प्रे छिड़क बे। जाके वहाँ। ऐसे का? ता, यहाँ कंझट तक एक तो साले में ड्यूटी करके आया हूँ। 4 बजने वाला है, एक आध घंटा सूत जाऊँ, थोड़ा पसार के सूते, दिमाग खराब। कैसे करबे? हाँ, तो गा हे ता। ए, सुन ना नोनी। हाँ। हमन ह ना, भीतर में जात हन, आराम करबो, हाँ, त खाना उना के व्यवस्था करत रहिबे आराम। हाँ, ले ठीक है, हाँ। तो तन सुस्ता ले थन हमन। हाँ, हाँ। हाँ, भी क्या है नहीं? हाँ। जा, बना, और को के देबे वाला खाना। तो कैसे करबे? चूल्हा भाटो आए तो नहीं दे। अरे, कत्ता गरमात ना जी। अरे, घुस ना। हाँ। ए मन कब जाही वो? नहीं जानो जी, 15 दिन तो हो गे, ते ड्यूटी चल देता तब वो लाइट में मैं सूतथव, का करबे? साले, घर हमर ए, हाँ। हमन खुद सूत नहीं पात हन, एमन मस्त पसार पसार के सूतत हे, तीन टाइम खात हे। अरे लफड़ा हो गे। एक काम करो का वो? हाँ, बता। एमन कूलर के चक्कर में रुके लगत हे। अच्छा। उड़वा दो का? ते कुछ तो बचाता जी, लपट में तो कूलर ह बनी है, तो उड़वा के बात कर। ए, हाँ यार। बिजली कटवा देथव। मरबो थोड़ा, वो पंखा चलते मारी। एक काम कर, हाँ। मैं आथों तो अपन गली ढंग ले घूम फिर के, ओकर बाद मोर दिमाग अभी काम नहीं करत वैसे भी। हाँ। ठीक है? ते तब तक आराम कर। ए, शिवा भाई, ले ना, थोड़ा बहुत ले। का चंदू भैया, ते जिद करत हस ना, त मोके लिए बर पड़त हे। हाँ, हाँ। असन मोर ना पिए के उतना अरे, बहुत दिन बाद मिले यार, मैं दू ठी धरे हूँ, एक ठो अभी पीते हैं, एक ठो ना संझा पीते हैं। ज्यादा कौन सा कर देता हूँ। अरे नहीं करा यार, कहाँ के गर्मी सर्मी है यार अभी। अरे घर में जाके पीबे, घर में जाकर आराम करबे, कोई टेंशन नहीं, चिंता मत कर। हाँ, ले बना, बना। मैं ज्यादा नहीं पी सकूँ भैया। ले ना, खराब हो गए। हाँ। अरे, अरे, तैं मेर किसे बैठ गए रे? हैं? हैं? तो कहाँ जाओगा? का हो गए रे? काबर टेंशन में अरे, रे? मैं का बताऊँ, माँ कसम, इतना मोर दिमाग खराब है। का दिमाग खराब हे भाई, बता। एको कनी मिलही का लेटिल पे? मिल जाही, लेकिन अपन कष्ट बताबे भाई, काबर इतना परेशान हे, बताबे। नहीं का शिवा भाई? सही बात हे। का बताओं शिवा भैया, तोला का बताओं गा? हाँ। मोर घर ना साढ़ू आए हे, मोर 15 दिन हो गे, माँ कसम। अरे। साले घर जाए के नामे नहीं लेथे, तीन बजे खाथे उसर उसर के, तान के सुतथे। तोर बाई के पर जीजा हे। हव। अरे शिवा भाई, सुन ना गुल्लू, हाँ? तैं नइ सुनेच का रे? काला? अरे वो काय ना, जेन टूरी हा अपन जीजा लेके भाग गे बे। का बोले? तोला पता नहीं रे? अपन तो से ले भाग गे। अपन जीजा सारी ला? आपे अपन जीजा लेके भाग गे, एकेच बात हे। वो करना पर जीजा अपन सारी लेके भाग, 4 दिन बर घर गए रहिसे। हैं? अपन सारी मन घर। अपन सारी लेके भाग गे बे। सच कहा तो भाई, 4 दिन रहे बर गए रहिसे अपन सारी मन घर, अउ वही लेके भाग गे। 4 दिन मगिन सब लेके भाग गे। हाँ, लटर पटर करके। ओकर जीजा ही हा। ओकर जीजा हा। टेंशन आ गे। अरे गुलशन भाई, तैं ज्यादा मत पी, रेंगे उंगे नहीं सकत भाई। ये तो पहले के पी डारे हस तैं। कुछ खाना वाना नहीं रखे हो काका? अबे साले, फोकट में तैं दारू पा गे। हैं? देख ना। फोकट में कर। शिवा भाई, आज मैं घर जाहूँ बकायदा। हाँ। घर जाहूँ। हाँ। अउ जो होही ना, देखे जाही, आज सारा मन ला भगवाच के रहूँ। तो अभी तोर साढ़ू अभी गए नहीं रे? 15 दिन हो गए भैया, मैं रात में ड्यूटी जा रहा हूँ। अरे, तो रात में ड्यूटी जाता, का पता तो दिन मानो का करथे। सही बात है। तो रात में का करथे, दिन मान तो रात में थोड़ी रहिथे बे। सही बात बोला था भैया। हैं? हत रे साले, हम होते तो 15 दिन का 1 महीना छुट्टी मार देते। हाँ, सही बात है। राहत ला मार देते। पूरा। हाँ। ऐसे क्या? हाँ। अभी देखना, मैं उसका वाट लगाता हूँ। हाँ, जा, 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 दे। जा, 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 साला जा। मेरे को जाके ना, अच्छा ना, जा, जा। अच्छा के। क्या समझते बोलो? जा, जा। हैं? अब नहीं तो तू ज्यादा हो जी, जा। हैं? जा, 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 घर ले, बना भैया। अब बना था ना। जा, जा। अबे जा बे। ले, मैं बनाता हूँ। थोड़ी सी बनावे भैया। हाँ। ए! कैसे करता है? माँ कसम ना, आज छील डालेगा मैं आज। कहाँ है? तो ठीक है, आ गया, कहाँ है? दीदी भाटो कहाँ है? मैं सूते हूँ। सूते हैं? हाँ। कैसे पगली आ गया साथ? अबे, घर काखर है? हमर। हमर है ना? हाँ। कूलर काखर है? हमर। हमर है ना? हाँ। तो मन काबर सुतो का निकाल के? अरे, अरे। अबे धक्का देती है बे आदमी को। उठा तो धक्का नहीं दे, तू उठ। होश आस नहीं है, दारू पी के आ गया हवा। डंडा, डंडा। अरे। साला रुक। अच्छा सुन, सो बिल्कुल साइलेंट, साइलेंट, ठीक है? अच्छा ये बता, तोला मतलब घर में रखना है कि खेदारना है? खेदारना है, बाहर निकाल। खेदारना है ना? हाँ। त ते चुपचाप बैठ जा। अच्छा मैं बैठा, तमाशा देखा। ठीक, तमाशा मत देख। ठीक? ले तो मैं खेदारत हों ना? हाँ। मैं हों ना? हाँ। मैं खेदारत हों। निकल बे। इतना आनंद आत हे, इतना मस्त लगत हे, माँ कसम ऐसे लगत हे, वो स्वर्ग वर्ग म आगेन तइसे लगत हे ना। हाँ, सही बात है। अभी नहीं जा, अभी जाबेच नहीं करन। हाँ, नहीं जा। जब तक के गर्मी निकलही ना, जाबे नहीं करन। अच्छा दिमाग लगा। आओ साढ़ू। का हाल चाल, मजा में ना? हाँ। खाए पिए में कोई टेंशन नहीं है। सुते बसे में। अरे आनंद, स्वर्ग म आगेन तइसे लगत रे भाई। कूलर के हवा एकदम बराबर पड़त हे नहीं? डायरेक्ट आत हे। डायरेक्ट ना? डायरेक्ट सही। चिल्ड कर देत हे नहीं? हाँ, हाँ। है ना? अब आप मन बढ़िया नहीं? हमन हाँ। आपकी ड्यूटी पानी चलते वही। हमन ला बढ़िया, हमन ला बढ़िया, हमन खुद के अपन घर में पराया जैसे हो गए। साढ़ू भाई, ये आप मन का शब्द बोलथो, थोड़ा समझ नहीं आथे। समझ में नहीं आता? हाँ, माइंड में नहीं बैठा। नहीं बैठे ना? हाँ। आओ ना बाहर में समझाओ। ले ना, नहीं लगे। नहीं, आओ ना, आओ ना बाहर में, थोड़ा समझाओ। खाती दारू। लकड़ी उकड़ी बहुत है बाहर में। ना, ओ सांप। अच्छा, सांप आय से। तो कर नहीं जा। कहाँ लेगत हे दई? दर्जन लइका सुते। कहाँ लेगत हे? लड़की तक ला धर के आ गए। आ ना, साढ़ू भाई, आओ। आओ। वह कहाँ है? महारानी है। आइए ना। आइए ना। आ दीदी। ये तो आ गया। ये सुनो ना साढ़ू, हाँ। थोड़ा कोहरा थे करना, वो आराम कर लेते हो। कहाँ? अरे आराम, आराम हराम है। काबर जी? हैं? का चीज के? मोला एक बात बता साढ़ू, तैं प्यार से जाबे, धन कुटकुट ले मार खा के। कइसे बात करथस भाई तें? अरे, वो सगा सोदर साढ़ू भाई हे गा। साढ़ू भाई। साढ़ू भाई। साढ़ू भाई। कइसे बात करथस, प्यार से जाबे त मार खा के जाबे। घर काखर हे? ये घर तो आप मन के साढ़ू भाई। मोरे ना। हाँ, कूलर काखर हे? कूलर हे, दहेज में नहीं दे रहे हो। दहेज में नहीं। हैं? दहेज वाला नो हे, दहेज वाला बिगड़ गे। 1300 रुपए कूलर लेके दे हंव यार। 1300 कौन से कूलर आथे यार? 1300 कौन से कूलर आथे? पंखा होही वो, पंखा। नहीं, वो भी टेबल फैन। ये तोर मोर बीच के बात हे, आप मन देख भाई। बोलना का चाहत हो? बोलना ये चाहत हों कि तुमन बिहन निकलो। का? 15 दिन हो गे। हाँ। तीन जुवार खात हो, हाँ, हाँ। हकन के सुतत हो। मोला दिक्कत होत हे रे भाई अब। काबर नाइट ड्यूटी करत हों, दिनों मोला सुते ल नहीं मिले। हमर सोना बसना थोकन डैमेज हे, गड़बड़ा गे हे रे भाई। तो ठीक हे, 15 दिन तो हो ही गे हे, एक आध हफ्ता। जाबे, जाबे तो। चल देबो, चल देबो दादा, चल देबो। अभी चल ना फिर ना, ये मैं ए, चल, चल। लइका ला ना बाबू। हाँ, लइका ले आ। आ बेटी। नहीं, ले, छोड़बे, छोड़ दे रे, मैं पोस लूँ। मैं तो निकल। बताइए ना। नहीं, नहीं, मत। आ मामी, आ बेटी, चल, चल, चल। जावत हन, जावत हन। बैग ला कोन धर के जा? बैग ला धर के जा। देखे, अइसे भगाए जाथे सगा सोदर मन ला, समझ गे? तू सियानी हमरे बदनामी हे। चल अब, आराम से सोबो, हाथ गोड़ ला चपक के चल। चल।